शर्म आवे बेबे? हैं? तो शर्म आना, मन्ने के कर दिया? तेरे तै न्यूए तो कही है माँ, कपड़े दूसरे पहर जाया कर, सूट सलवार पहर लिया कर। तो भाई सारे पहरे हैं, कौन नहीं पहरता, न्यू बता दे। तो रो क्यों? तेरा मारा थोड़ी मन्ने, कही है। मारण में कसर भी ना घालता। तू ना माने बेटा भी, ठीक सै? और जबान भी घणी चलावे तू, कई बार कह राखी है। जान ते मार दे। मैं कहूँ, फिर बोल तू फालतू। मैं मार भी दूंगा कुआं, उठा कोनी रपटा। तो माँ बाप ने लड़ा रखी होगी। तो माँ बाप पर मैं पहरूं हूँ, माँ बाप ना नाटे तो तू क्यों नाटे है? क्यों? माँ बाप घरां ना है, मैं बाहर ना देखूँ माहौल, ठीक है, जब मैं नाटूँ हूँ। सूट सलवार क्यां खातर ले रखे तेरे खातर, पागल सूं मैं? मेरे पे नहीं पहरे जाते, मैं नहीं पहरती। सारी दुनिया पहरे भाई, मन्ने पहर लिए तो के आग लाग गई? सारी दुनिया गोबर खावे, मन्ने ठेका कोनी। ठीक सै, तू मेरी बेबे है, जा मारी कहूँ हूँ, और जान तै मार दूंगा, दोबारा ये बात करी तू मेरे आगे। भाई, जब माँ बाबू ना बोलते तो तू भी ना बोले। तो फिर ये बात करे है, मैं बताऊँ तेरी घेटी मोच दूंगा मैं, कदे स्याणी बन दी उनके में। मेरी तो घेटी बोचे देगा भाई। क्यों, खर्चा कौन लांदा? फिर खर्चा लाओ के एहसान करे मेरे पे, माँ बाबू भी तो लावे हैं, और तेरी बाणू जब लावे है। मेरे तरीके से रहना पड़ेगा तो लाऊं तो। क्यों, मैं तेरी गुलाम थोड़ी ना हूँ भाई। इसने तो समझा ले रे। चुप हो जाएगी। मर जाए मेरा तो भाई। फिर न्यू बोलेगी। और भाई तन्ने देखना चाहिए, पाठा होगा। देख तम किस तरह बोल रहा यार। तो बालक सै भाई। बालक सै, दे मत लिकड़न लाई री। छोटे बड़े शर्म कोनी। लेकिन बात भी हुई होगी, मारे क्यों हो तो? बिन बात पर सर पर चढ़ा रहा है, मैं कुछ करती भी नहीं। मान तो जाकर किसी ये घर बसाओ गया जाके आगे। कर दे ही ना हाल। तो भाई की बात भी बताओ, क्या कर दिया? मैं ले, मैं ना पहरा कर चुकने, सूट सलवार ले रखे हैं, इन्हें पहर खड़ी हो जा जबे। तो भाई तन्ने बता, इनमें दिक्कत क्या है? तो भाई तू भी कुर्ता पजामा पहन लिया कर। तो मन्ने सिखाओगी क्या पहनना है? छोरी, या तेरी जुबान ने तो नाश कराओ है। तो भाई मैं सुन लूं तेरी, और कोई ना सुना रहा है। तो भाई मेरी गलती के है? मन्ने के गलत कही है, सारे पहरे हैं। हाँ, उनकी सोच में डाल भाई देख, फिर वही बात। तुम भी डाल मार दूंगा ना तने। इतनी तो शर्म कर बोल यार। छोटी छोटी तो मारे फिर भाई। तो छोटा बड़े शर्म हो यार कोई। तो मैं बोलूं भी ना, छोटी छोटी बात में तो हाथ उठान लग जावे। मैं कहूँ, सॉरी बोलना तरीका सीख ले तू, कई बार कह लिया, थप्पड़ के जी दे देगी नहीं तो। तो भाई तन्ने बताया, इन्हें के कसूर कर दिया कपड़े पहन ली तो? ये तो बात है ना, ये सपोर्ट जब वैसे में बोल तो बता तो दे भाई, इन कपड़े में कमी के है? तेरे हाथ कोई कमी कोनी मेरे भाई, ठीक है? बाहू बाजू तो ये टी शर्ट पहन रही है। बिल्कुल कोई कमी कोनी, ठीक है? और छोटे पहरा कर बेबे, बढ़िया है। रखिए छोटे पहर इनमें। माँ बाबू को कोई आट कोनी, तेरा आट कोनी, बस भाई ने मैं भुंडी दिखूं, मैं ना स्वाति बस। ये तू देख यार, बोला किस तरह, मेरा आग लग गई मैं। तो भाई तू भी ढंग से बोल। कई बार कह रहा कि घणी मत बोल्या कर। पढ़न खातिर भेजूं ना, सबसे पहले ना बोलना सीख, पढ़ाई बाद में है, पहले व्यवहार सीख ले, सभ्य बन पहले, ठीक है, शिक्षित बाद में बनिए। ठीक सै भाई यार, तेरे तो डरती बोले जा, और किमे ना है, तू अच्छा, डरती बोले जा, डर तो बोले। करे फिर? नो बोले फिर डर तो। मेरे तो ना कहने किमे यार। चुपचाप। तू कहंदा कोनी किमे, जो पहर ले खा ले, सही है। चुपचाप मार सहती रहूं। पागल थोड़ी हूँ मैं। हाँ, के बोल? चुपचाप मार सहती रहूं, वो सही है। कद सी मार दी तेरा? मर जाएगी, मार दिया तो। भाई, इस पर थोड़ी ताकत दिखाओ तू। ताकत है। तू इन लखन सिखा देना, गैल तू भी सिखा। देख ले भाई, इबी भी न्यू कह गया है कि गैल तू भी छितेगा। तो क्या करूं? उल्टा जवाब दूं उसने? बड्डा भाई हो गया मेरा वो। हाँ, तमने चढ़ा रख्या बस सर पे, बड्डा बड्डा कह के। कोई और होंदा ना बाहर का, तो 1 मिनट में जवाब दे दूं। अरे बस देख लिया भाई, किसा जवाब देवे है। क्यों पागल वाली बात करने लग रही है? तन्नू मेरे इस घर में उसकी चाल है, किमे ना कह सकते, चुप रहना पड़ेगा। सिर्फ थारी वजह ते। म्हारी वजह? हाँ। माँ बाबू कहे इसने किमे? फिर? माँ बाबू वे नहीं कह सकते तो मैं क्या कह दूं? माँ बाबू ने तो बस बड्डा दिखा है, बड्डा, बड्डा, बड्डा। बस तू अपनी जुबान पर थोड़ा कंट्रोल रखा कर। छोटे कुछ कोनी। कोई ना, तू पैर ले और मैं कह दूंगा आज बाबू ते। नैना, तू पागल हो रही है के? क्यों रोण लाग रही है? आगे नै क्यों रोण लाग रही है, नू बता। भाभी, बस इब रोणा ही लिकड़ रहा। देख, अच्छा एक बात बता, अपने अड़ोस पड़ोस में घणी बहू आ रही है ना, मेरे तै बाद में भी आई हैं, मेरे तै पहले की भी आ रही हैं, और सब प्लाजो कुर्ती, पजामी कुर्ती, सब चीज़ पहरे हैं, पर मन्ने कदे पहरता देखी? मेरा के जी कोन करता? पर एक बात बताऊँ नैना, लुगाई की ना लिमिट होया करे, मर्यादा होया करे, उन मर्यादा में उसने रहना चाहिए। भाभी, तेरा तो ब्याह हो रहा है इस घर में, मैं तो छोरी हूँ घर में। हाँ, मान गई मैं या बात कि तू कुंवारी है और मैं ब्याही तै आई हूँ, और फर्क भी है दोनों में। तने बेरा है, मन्ने भी पहरे अपने घर में जींस, मैं नू ना कहती मन्ने कोन पहरे, और ना मैं बुराई कर सकती इन कपड़े की। पर तेरे भाई गैल रिश्ता हो गया था ना, म्हारी सगाई 2 साल रुकी थी, 2 साल में मन्ने जींस देखी भी कोन्या, पहरना तो बहुत दूर की बात। तेरा भाई के उड़े मन्ने देखण आवे था रोज कि के पहरे है के ना, पर बस आँख्यां का डर था, वो डर तेरे भी होना चाहिए। तो भाभी, ब्याह तै पहले 2 साल तो ना पहरी, पहले तो पहरा करती। नैना। अब मैं तो छोटी हूँ इब्बे। तो मन्ने तो इब तो ही ना पहरण देते, बाद में के पहरण देवेंगे? नैना, पहले मन्ने कोई रोकणिया टोकणिया ना था, और फिर तेरा भाई आ गया तो मन्ने इसकी बात माननी पड़ी। तू भी तो अपने भाई की बात मान ना। देख, सब चीज पुगावै है, जो चीज मुंह तै काढ दे, वे तन्ने मिलै है, फिर भी तू बात ना मानै तो अच्छा ना लागै ना। भाभी, माँ ना नाटती, बाबू ना नाटता, छोटे वाला भाई ना नाटता, यो मन्ने देख। क्योंकि माँ बाबू घर तै बाहर ना लिकड़ते, तेरा भाई घर तै बाहर रहै है, घर बाहर के माहौल का बेरा है उसनै, बाहर के लोगां का बेरा है, उनकी नजर का बेरा है, किसी है किसी नहीं, ज्यांतै नाटै है ना। तो भाभी, बाहर वाले गलत है, तो इसका मतलब मैं भी गलत हूँ? मतलब मेरी छूट क्यूं खो बाहर वाले ने देख के? तेरा भाई सिर्फ नू सोचै है कि तन्नै बाहर का कोई भी आदमी गलत नजर तै ना देखै, बस, और कोई सोच कोनी उसकी। क्यों ना समझती तू इस बात नै? ठीक है भाभी, मन्ने कोई ना समझता, मैं ए सब नै समझूं बस। तो नू ना कर। अच्छा, तेरा घणा ए जी करै ना जींस पहरण का, तो तू कुर्ती पजामी पहर ले, वो भी तो जींस बरगी हो हैं। सूट सलवार तेरे पे ना पहरे जाते तो कुर्ती प्लाजो पहर ले, नायरा कट, आजकल तो बेरा ना के के चल रहे हैं, जरूरी थोड़ी है सूट सलवार पहरने। नू बुरा ना मानै, अर एक सांझ का टाइम हो रहा, नू ना रोण बैठै, समझ गई? खड़ी हो, चल, आ जा, खड़ी हो ले, चाल, मंदिर में भी चालांगे। आप तो दुखी हो रही हो, बहू कित गई? वा जा रही है घेर में। बाबू। हाँ, इतने सारे बर्तन। हाँ बेटा, के कहती है? बाबू, तू मेरे भाई नै क्यों नहीं समझाता? सारे दिन मेरे पीछे लाग्या रहवै है। के हो गया? इब के कह दी उसने? नू कहवै, इसे इसे कपड़े ना पहरा कर। क्यों, इन कपड़्यां में के खराबी है? वो तो ना समझता ना बाबू, या बात, के खराबी है। तो सारे पहरै आजकल स्याणी, बता के खराबी है लत्त्यां में? माँ, कोई खराबी मेरे मारण चढ़्या रहवै है। देख लो, ये छोरा नै समझा दो, ना तो अच्छी बात नहीं होगी। अर बाबू, अर भाभी नू कहवै, मेरे तै भी तो ना पहरण देता। उन्हें बाहर का जमाना का बेरा है, सूट पहर लिया कर। क्यों बाबू, जब थम ना नाटते तो वो क्यों नाटै हैं? तो वा तो बहू सै, अर तू छोरी है उरे की। वा तो ना समझती है, ना मेरा भाई समझता। ले मैं कह दूंगा उससे, आण दे कुछ। तू मेरी बात सुन, जो तेरा जी करे ना, उसे कपड़े पहर, ठीक? फिर मार लाग जागा माँ मेरे। अच्छा, इसका मतलब तो वो ही रहोगा इस घर में, हम किम्मे भी कोनी। नू कहवै, माँ बाबू नै तो बाहर का बेरा ही कोनी, बाहर के चाल रहा, बाहर का तो मन्ने बेरा है। हम तो सां ए कोन्या फिर इस घर में, उसे की चालैगी, वो चौधरी हो गया फिर। बता दियो, आगे तै ना एक आंगली नहीं बिठा देगा इसके। तू बालक सै इबे, पहर लेगी या बता, आगे तड़के इसने ब्याहवांगे, अगले पहरण दे ना पहरण दे, सौ बात सै आगे की, आगे देखी जाए, इतने तो अपने मन की कर लेण दो। उसने देखना चाहिए, छोटी सै यार सब तै, हैं? उसने बड़ी अपनी मन की कर ली। तो मैं कह दूंगा, उन्हें समझा दूंगा। छोरी हो गया तो। अरे बाबू, वो तो अक्षय भाई ने छुटवा दी माँ के, ना तो मेरा मार लाग जाता। मार लाग जाता? और? आण दे उसने, मैं खींचूं आज उसने। आज पाछे ना कहा तेरे तै किमे भी। ठीक है बाबू। ठीक? और अपना पढ़ाई पे ध्यान रखिए, ठीक सै? ठीक है बाबू। और तू जबान तो नहीं लड़ावे है, गलती बता दी अपनी। माँ, मैं जबान ना लड़ाती, बिन खां में भाई मेरा मार चढ़ेगा, के मैं बोलूँ भी कोन्या। मैं नुए कही थी, माँ बाबू ना नाटते भाई, तू क्यों नाटे है? बस या ए तो बात कही थी। इसमें तो कोई बुराई कोन्या कही है तो। हम समझा देंगे उसने। ठीक है माँ। बस तू गलती ना करिए किम्मे। अरे बेटा, फिर भी बड्डा भाई सै वो, ठीक है, उल्टा जवाब में ना दिए उससे किम्मे भी। ठीक है बाबू। ठीक सै, जा पढ़ ले अपना। माँ, पानी ले दूँ, कम तो नहीं रह गया? एक बाल्टी भर के। और मैं बैठक करने जाऊँ, ये बात ना मान के साथ ये। ठीक सै, ले दूंगी। फिर तो पहला हाथ ठाण लग गया, बता। अगर जो स्यामी बोल गई, तो नू कह देगा, स्यामी बोलना है। हाँ, ये फोन कर लग गया रही है, खड़े हो। के बात होगी? और तू छोरी के गैल क्यों लाग रहा है? के ठा हो तेरा गधवा? मन्ने के कह दिया बाबू? मेरा वो कहो थी, बोले मेरे थप्पड़ भी मारे, मेरे सिर पर चढ़ गया। उसकी जबान किस तरह चले मेरा बाबू, कैची ढाल चले जमा। बहुत नाटे थी, मन्ने किमे ना कही, नू बोले मेरे तो लत्ते है, क्या था, तो लत्ते के बारे में बोली थी मैं। हाँ, तो लत्ते हैं कही थी मन्ने, एक तो पहनने का तरीका कोनी, मैं सूट सिलवार क्या ले रखे हैं, वो पहर के जा कॉलेज में। तो भाई आजकल ये सारे टाबर पहरे सैं जींस, ये के बुराई थोड़ा है इन लत्ते में? बाबू, सारा तो के लेना, अपन अपना घर देखना, सारे किमे पहरो, मैं थोड़ी नाटूं, पहरो जिसकी जो मर्जी। भाई, वा उरे उरे पहर सके सै, आगे के बेरा किसे मिला पर आवा कि ना पर आवा, कर लेने दे मन की, मन्ने कही है उससे। अच्छा, एक बात है बाबू, ये इसने आदत पड़ जाएगी और आगे पहरण नहीं दे, फिर क्या करेगा? किमे आदत ना पड़े, आप पहर लेगी, उठ जाए पाछे। तू मन्ने बोलिए उससे घणा। फिर उसने बोलने का भी सुर कोनी, जवाब दे उल्टे खड़े। इसने तो मैं उसने भी धमका दूंगा जी, जवाब दे सै तो। इतनी मेरे लिए बात धमकाने की जरूरत है बाबू, जरूरत कोनी इतनी मेरे लिए बस है। मैं आप कह दूंगा, तू तो नहीं कहा किमे भी छोरी तै। ठीक मैं तो ना कहूँगा, मेरा सिर फिरै है, लेकिन ये कपड़े कुपड़े के इन बाबत ना टोकां, फिर कौन टोकै, पड़ोसी टोकेंगे। तो यार जींस तू भी तो पहरे सै, वा पहर लेगी तो क्या हो गया? मैं तो कुर्ते पजामे पहरूं बाबू। ऐसे कुर्ते पजामे तू, मन्नै तो कितै तू कोथली करता दिखता। वो मैं खेत कान्या जाऊँ हूँ और शाम नै रोटी पहुँचा दी मेरी, उठै पाणी का ओसरा है। तो आए जाऊंगा मैं, पहुँचा दी के। तू फिर हारया थक्या आवैगा ड्यूटी पर, तन्नै भी सोणा चाहिए, सवेरे फेर जागा। कोई न, डट जा मैं 2-4 घंटे उड़ै। ठीक सै, लिए ये रोटी, मैं जाऊँ खेत कान्या। भाभी, मैं मेरी फ्रेंड के जाऊँ हूँ। टाइम तो देख ले, के हो रहा है। तो भाभी, उसका जन्मदिन है और जन्मदिन रात नै बण्या करै। फिर जन्मदिन है तो तेरा जाण का कौन सा मतलब होया? तो भाभी, मेरी फ्रेंड का है, तो मैं नहीं जाऊंगी के? तो तेरे बिना उसका केक कोनी कटता? मेरा जन्मदिन हो, मैं बुलाऊं ना मेरी सारी फ्रेंडां नै। तो दिन में जाना चाहिए था, दिन में गिफ्ट दे के आ जा और बात खत्म। अगले सेलिब्रेट तो इब कर रहे, दिन में के करण जाऊं अर? तो तन्नै जरूरी है सेलिब्रेशन अटेंड करना, हैं? मतलब मैं नहीं जाऊं? ना, कोनी जाणा। क्यों नहीं जाऊं अर? जाऊंगी। टाइम कोनी करता बाहर जाण का। सारे आवैं, मेरी फ्रेंड भी तो आई थी मेरे जन्मदिन पे। तेरे भाई तै बूझ ली तन्नै? मैंने माँ तै पूछ ली। माँ की बात कोनी कर रही मैं, नू कहूँ तेरे भाई। मेरी माँ है वा। अच्छा, तो वो भी तो तेरा भाई होगा। तो भाई है तो, मैंने माँ तै पूछ ली, माँ भाई तै बड्डी है। लेकिन तेरे भाई की चलेगी इस घर में, तेरा भाई कहेगा ना तो जाणा है, नहीं तो ना जाणा। डट, मैं फोन मिलाऊं। मिला लो। तन्नै बेरा है वो नाटैगा, कोनी जाण दे, फिर भी काहे मिला ल्यो। भाई तै बड्डी होगी माँ। डट जा, शांति राख ले, मैं फोन मिलाण लाग रही हूँ ना। हाँ, इब तेरी और कसर रहगी थी अप्रोच लगाण की, लगा दे। हेलो। हाँ जी, बोलो। कितनी देर में आओ? मन्नै लागै घंटा है। ठीक सै तो फिर, नैना तो जा है। कित जा है? वो इसकी दोस्त का बर्थडे है और वा केक काटती होगी, तो उसका केक कटवाण जा है। दिन में क्यां तै ना कही, यो कौन सा टाइम जाण का? छोड़ो ना, थम क्यां तै बोलो हो, माँ नै परमिशन दे दी इसतै, जाण द्यो। माँ नै रहण दे तू, माँ नै बेरा क्यां का? और जाण को टाइम सही जाण का हो, क्या टाइम? लो बात कर लो एक बार, मेरे ऊपर तो वो चिड़ी जा है। मन्नै ना करी, मैंने माँ तै बात कर ली। बात कर ले चुपचाप। हेलो। हेलो। के बात, तेरे पल्लै कोनी पड़ै कोई बात? तो भाई मन्नै के कह दी, आड़ै तो अपणी गली में। अपनी गली में? हाँ, वो गली में तो कुणे पे मुड़ते नहीं है वो। फिर यो कौन सा टाइम है तेरा? तो भाई किते दूसरे गांव में, शहर में तो ना जाती, आड़ै तो है। उसनै गैल लेके जाइए अक्षय नै, फिर जाओ तो। बता, मेरी फ्रेंड का बर्थडे और अक्षय भाई नै गेल लेके जाऊं, के करेगा वो छोरियां में? पैदल जागा, बाहर खड़ा हो जाएगा, पूछ लीजिए, बाइक पे ले जाएगा तन्नै। इसा तो 100 कोस पर घर भी कोन्या भाई। अगली के भी बाप भाई होंगे, अक यो ही सै उड़ै एक छोरा। ले भाभी, तन्नै तो जो करना था ना, तन्नै कर दिया, सिखा दिया ना। तू चाहवै मैं ना जाऊं, खुद हांड लिया करो सारी जगह। हाँ, मैं तो चाहूँ ना जा, जा बैठ जा भीतर। क्यों बैठ जा, जाऊंगी, माँ तै कह रखी है मन्नै। डट जा, अक्षय आ जा है। हेलो। हाँ। ठीक सै, काटो आप, इसनै तो मैं देखूंगी। शांति तै भीतर हो ले, अक्षय आ जा, थोड़ी बार में फिर चली जाइए। मैं अपने आप कर लूंगी भाई धोरै फोन। सारे के सारे पीछे ही पड़ रहे हैं। मैं फोन कर दूंगी, आराम तै बैठ जा जाके। इसमें वो दवाई धरी थी, कित गई? ए माँ, देख ले उस भाभी नै। के बात, क्यां तै रोण लाग रही छोरी? मेरी फ्रेंड का बर्थडे था आज, उड़ै भी ना जाण दी। भाई धोरै फोन करके कुछ कुछ कह दी। या करवावैगी नास, ना इसकै के दिक्कत सै, जब मैं भेजण लाग रही हूँ। अरे माँ, इतनी तो दूर भी कोन्या, तन्नै बेरा तो है ही, गली के कोने में निकलते तो है। तू रो ना, चुप हो जा। नू बोली, अक्षय नै लेके जाइए। अक्षय भाई बाहर जा रहा है, के बेरा किस टाइम पे आवैगा, और छोरियां के बीच में उसका के काम? अरे वा होवै कौन है बोलण आली, जब हम बैठे हैं इब्बे। अरे मन्नै कही, माँ तै पूछ राखी है मन्नै। नू बोली, माँ नै कुछ ना बेरा। हाँ, तन्नै बेरा है, तू दादी सै। तू चुप हो जा, रो ना, इसनै मैं बताऊंगी। दादी बणा रखी है माँ थमनै, इन्नै सर पर चढ़ा लिए दोनों जणे। मन्नै क्यों बणा राखी है? तेरे भाई नै बणा राखी सै या। भाई तो थमनै बणा रख्या होगा। तन्नै बेरा कोनी उसका, किसे नै बोलण ना देता वो। अर या सारी कमी तेरे बाबू की है, कहवै कोनी उसनै। बाबू कहवै, कह दी, कह दी, कह दूंगा। आज मन्नै बात करनी पड़ेगी, या तो जीण ना देगी तन्नै। बता, किस टाइम का अक्षय भाई धोरै फोन कर रखा, इब ताईं नहीं आया, वो कितै काम जा रहा होगा। हाँ, तो इब उसकी बाट में बैठे रहवै, क्योंकि म्हारे तो सारे काम रुक जाएंगे। जे हम नहीं जावांगे किसे के, तो म्हारे कौन आवैगा? न्यू बोली, अर माँ, तन्ने के जरूरत लाग रही जाण की? क्यों, मेरे जन्मदिन पे भी तो आई थी वो, कह देंगी, मन्ने तो बुला ले, हम भी तो आवां रात ने। अर जन्मदिन तो इसे टाइम बणे हैं। इसे टाइम बणे हैं। अरे या के गई ना होगी किसे धोरै? ना, या तो सीधी घर ने थी, बस घर ते आ गई। या ना गई किते भी, या तो बाजार में भी ना गई। हाँ, सारे किते हांडे है या। अरे घर जाए बाद पैर टेके कोनी घर में। अर मैं कहती हुई भुंडी लाग जूं। फोनां पे भी बातां में लागी रहोगी अपनी सहेलियां धोरै, या क्यों करया करे? अर जब मैं रोकूं तो रह लेगी इस घर में, अपनी चलाऊंगी तो? माँ, तेरी तो चालण ही ना देवें, इनकी। आए बहू। हाँ माँ। के बात, दादी बन गई के तू? किस तरह माँ? और नैना जावै थी अपनी सहेली के घर ने, तो क्यां तै नाट्या? टेम तो देख ल्यो माँ, के हो रहा है। अर वो तो ठीक सै, थारे बेटे तै मेरे नै ही बात करके रहगी, थारी बात ना करवाई, ना तो दो चार थम भी सुणो। और यो ही चाहवै के तू, हैं? घर में कलेश रहवै। क्यां तै फोन घुमाया उसके धोरै? माँ, 3 साल ही होए मन्नै थारे बेटे के गैल रहता। 3 साल में मन्नै बेरा पाट गया उनका स्वभाव के है, अर थमनै इब तक ना बेरा पट्या है। तू एक तो कम बोल, वो कौन होवे है, हैं? नैना नै बतावैगा जो कित जाणा है, कित नहीं जाणा, अर कद जाणा है, कद नहीं जाणा। एक बार फेर बोलियो या बात, अर बोलो तो कम तै कम सोच समझ के तो बोलो। कौन हो मतलब? तू मन्नै बतावैगी के, नू बता, तू मन्नै बतावैगी? माँ, तेरे में दिमाग तो सै कोनी, तेरे तै बात करण का कोई फायदा कोनी, मन्नै अपणा काम करण दे। मेरे स्यामी घणी ना बोले, बहुत बोलण लाग रही है। माँ, तो ये बात इब ना करो, एक बार थारा बेटा आ जाए, फिर उनकै आगे धमकाइयो इस बात पे। के बात? बहुत काबू में कर राख्या तन्नै वो, ना। जो तेरी इतनी माने है। मन्नै काबू में ना कर राख्या, वो खुद ही इसा है। और इस बात का तो थमनै भी बेरा है, जब भी तो उनके पीछे तो धमकाण लाग रहे हो। मैं तो स्यामी ही बोल दूंगी तन्नै। हाँ तो बस तो फिर। कर लियो तू मेरा, के करेगी? मैं तो किमे ना करूँ, इस बात नै उरै खत्म कर दे और वे आवैं ना जब बात करांगे। कर लूंगी उस तै भी। हाँ, ठीक। मेरी छोरी नै किमे नहीं कह देगी, बता दी है। नहीं, उन तै कहियो, अक मेरी छोरी तै किमे ना कहो भाई। तू क्यों बोल्या करे? बोलूंगी, क्योंकि मन्नै सुणनी पड़ै 10 बात। अच्छा। हाँ। तन्नै के कहे वो? वो तो मैं बता दूंगी। अरे बाबा, जब थम सुण लियो। हाँ, तो जै सही हो तो म्हारे मुंह पे बोले, तेरे तै क्यां तै कहे है? माँ, मैं नू कहूँ, आ जाए, फिर बात कर लियो ना, क्यों सिर में दर्द करण लाग रहे हो? और जो तन्नै कर दिया वो, हैं? वा छोरी रोण लाग रही है। अच्छा, जाके चुप करो तो उसनै, अड़ै आके क्यों खड़े होए हो? चुप तो मन्नै कर दी वा, उसकी माँ सूं मैं, ठीक? माँ हो ना तो अच्छे संस्कार दो उसनै, लखण दो बढ़िया, काम सिखाओ उसनै घर का। अच्छे संस्कार दे राखे ना, जब तै तू इस घर में आ रही है मेरे बेटा के, समझ गई ना? तेरी माँ ना ब्याह तन्नै उरै। या तो कोई बात ना है माँ। तो और के बात सै? अच्छे संस्कार तो मेरे में है, जो थारे इस घर में टिक रही हूँ। बात बहुत बढ़िया, हाँ। हाँ। दिखे है तेरे संस्कार। माँ, मैं नू कह रही हूँ, बात ना करे, थारा बेटा आ जाए जब बात करांगे। अरे तो थम करियो और चाहे ना करियो, पर मैं करूंगी। फिर बात बढ़ाया ना कर। मैं बढ़ाऊं बातां नै? और तेरी माँ नै बढ़ाई है। ठीक सै माँ, बस उरै रहण दे। उरै रहण दे, कह दे तो इसनै भुंडा भी लागे, फिर बोलना जरूरी है हर बात में। माँ, मैं नू कहूँ इस बात नै उरै खत्म कर दे, बिना बात की बात ना बढ़ावे। या बात ही उरै खत्म हो कोनी, इब तो और बढ़ेगी, डट जा। तो बढ़ा लो, इसमें मेरी गलती तो आज कोनी किमे, मन्नै हाँ। सुणन नै मिलता ना। नाश की जड़ तू है। देखे ना इसे। माँ, किस टाइम आओ अक्षय भाई और किस टाइम मैं जाऊंगी? तू मेरी बात सुन, अक्षय की छोड़, तू चली जा, देखी जाएगी जो होगा। अर भाई माँ? तू छोड़ दे ना भाई नै, वो जब तेरे बारे में नहीं सोचे, तू क्यां तै सोचे है? ठीक है माँ, मैं जाऊँ हूँ, ना तो इतने बर्थडे बन लेगा। जा, आ जाइए टाइम पर। हाँ जी जनाब, कितना लेट हो गए तुसी? लेट तो के होगी, मेरी भाभी नै आणे कोनी दी, नू कहती तेरे भाई गेल जाइए, फिर बड़ी मुश्किल तै आई हूँ। मैनू है ना आधा घंटा हो गया तेरी वाट च खड़े नू, इतना टाइम थोड़ी ना होंदा यार। मैं तो मेरी फ्रेंड का नाम लेके आई हूँ ना, घर आले आण भी ना देवे रे। हाँ, मैनू पता है तेरे बहाने, वो तू बनानी नहीं। बहाने नहीं कर रही, अगर बहाने करती तो मैं आती नहीं। ते पता चल रहा है तेरे खड़े होण तै की कर रही है, की नहीं। तो खड़ी भी नहीं हूँ क्या अब? फिर तन्नै टाइम कितना दिता सी, मन्नै दस। अगर नू बहाने लगाती ना तो मैं आती ही कोनी। तन्नै कोनी बेरा मेरा भाई किसा है, छोटी छोटी बात पे मेरै मारता रहवे है। तैनू सच गल दस्सां ना, तैनू तेरे भरा दा डर है, तैनू मेरा डर नहीं हैगा ना। मैं तेरा कुछ लगदा नहीं हैगा। सब कुछ लागो हो। मैं थारे ते तो कुछ कहती ए कोनी, मैं तो मेरे घर क्यां की कहूँ, आण कोनी देते, गेट ते ही बाहर कोनी लिकड़न देते। देख रहे हो तेरे ढंग नाल यार। यार तू हर बार ये एवे करनी है, लारे लानी है। ए, लारे चलदे नहीं हैगे ज्यादा दिन। ठीक है, अगर सच दस मन्ने, तू मेरे नाल रहना है या नहीं रहना, बस हाँ या ना। तेरे गैल रहना ना, जब भी आई हूँ मैं, ना आती कोनी। हाँ, फिर चल मेरे नाल। चल। हाँ। उरै जाऊँ था मैं भी देखण, कौन सी गली में तेरा बर्थडे हो। भाई, गली में तो नहीं करते कोई। फिर तेरी भाभी ने भी देखण लेके जी, तू एकली क्यों गई? तो भाई, अक्षय आया नहीं, अक्षय तो इब ताईं नहीं आया। फिर बाहर नहीं देख लिया? अरे अक्षय भीतर है। तो अक्षय नहीं आया, उड़ै आ जाता मन्ने लेण। तन्ने पता इसते फोन करके? तो मैं माँ ने भेज दी, माँ नू अक्षय तो आवे ना, तो इसका मतलब तू जावे नहीं की? तू स्याणी ना बणा घणी, मन्ने कई बार कह राखी तेरे तै, रात ने नहीं लिकड़या छोरी छापरी। और लिकड़े तो भाई ने लेके लिकड़, किसे घर का आदमी लेके लिकड़। तो भाई तम भी तो हांडी जाओ, मैं तो छोरी के जन्मदिन पे जा रही थी, आड़े तो था उनका घर। मैं नाटूं तन्ने अक मत जा, नाट्या हूँ के? फिर? फिर अक्षय भाई आया ही कोनी था, घणी देर बाट देखी मन्ने। तो फिर आपे चल देगी। माँ नू बोली, वो ना होगा तो जावे ही ना कि जा। मैं तन्ने बताऊं, तू किसे दिन मर जाए मेरे हाथ तै। ये बहानेबाजी छोड़ दे। भाई, मैं बहानेबाजी के है? घर की ही बात, वा छोरी ना माने जिसने किमे गलत करना हो, ठीक है ना? सारी बात माने। मन्ने तो भाई की बाट देखी थी, इसमें घर की बात के ना तू एक तो जबान ना डाट ले, बाट देखी थी, बाट देखी थी, 10 मिनट बाद आ लिया हो, तू गई उसका। कितने ना ही बात है, 10 मिनट बाद भाई। मैं नू चुप हो जा। तो कतरनी चला जबान ने। तेरा भला खातर कहूँ हूँ। बस, कर दिया दुनिया तै भला। चली जा, मर जाए खामखा। यो ही करे मेरा दुनिया तै न्यारा भला, और कोई ना करता। आई कोनी भाई, किधर गी? के बात है, क्यों रो है? बाबू, मैं मेरी फ्रेंड के जन्मदिन पे जा रही थी और भाई आते सिर पे चढ़ गया। क्यों? नू कह भाई इस टाइम क्यों गई? और घणी दूर थोड़ी ना गई थी बाबू, आड़े था गली में उनका घर। तो फिर के बात होगी, चली गई तो? तो भाई तो ना समझता या बात। और मैं अक्षय भाई गैल जाऊँ थी, भाई आया ही कोनी, घणी देर बाट देखी मन्ने। तो क्यों भाई छोरी गैल पड़्या रहे सारी हाण? हाँ, सच भी बोल दिया यार। अरे सुणे के? उरे नै। हाँ बे। सच भी बोल दिया यार कदे। तो भाई झूठ के बोली है? 10 मिनट बाट कोनी देखी तन्ने? ना देखी, भाभी तै पूछ लो चाहे। अरे झूठ बोलेगी भी। भाई, तेरी भाभी ने कही जब बात ली तो 10 मिनट बाद। माँ, कलेश कर रहे हो। तेरे तो मैंने कितनी बारी कही कि माँ भाई ना आया, माँ भाई ना आया। आई मैंने कहा भाई 10 मिनट भी बाट ना देखी। तो मेरे ते कह दिया, मैं छोड़ आऊंगा। तो आप थे तो कोनी। बाबू तो खेत में जा रहा था। तो बाबू, के बात होगी सी? अरे इसकी सहेली का जन्मदिन था, हाँ। उठै चली गई। तो अपना पास में तो है, फिर क्या हो गया फिर? तो यो तो कोन्या समझता, जाण तै पहले इसकी घरआली चढ़ गई उसका सिर पर, भी यो चढ़ गया। तो दिक्कत क्या थी? उसका परिवार तो अपना परिवार वर्गा है। टाइम तो देख ले यार। भाई। कोई दिक्कत ना होती। तो भाई आपस में घरां में आणा जाणा छोड़ दे के? तो टाइम टेबल हो बाबू कोई, दिन में जाया वहाँ, कोई नाट्या था, अपनी गली में तो निकलते ना, घर आ जा है। भाई, डट ले बात ना। बोल। तो भाई दिन में कौन बनावे जन्मदिन? इसे टाइम बने सबका। इस टाइम भी ना बनाए, 12 बजे दिन बनाओ है, जा, मेरा बना। भाई, किसा दिमाग हो गया तेरा तो। भाई बात सुन ले रे कुलदीप, तन्ने हो गए घणे दिन, दोनों धणी बीरान तै या छोरी मारनी ले राखी सै। अपने न्यारे भांडे टेक ले, कोन्या पार बसाओ म्हारी तेरे गले भी। हाँ तो टेक दे बाबू, मेरे तै कोनी देखे जाएंगे। बाबू, असली इसा के, ना, इसा कद के दिया? कद के दिया छोरी ने? हैं? माँ, मन्ने कोई इस तरह कही थी भाभी ने, इसकी ने, एक 10 मिनट बाट ले, 20 मिनट बाट ले, अच्छा जाएगा। पार गई। अच्छा, थम आओ नहीं कोई सा, रे छोरी किते जावे नहीं। माँ, थम बहस कर क्यों रहे हो? असली बात तो न्यारा होने वाली थी, या बाबू ने कह दी, तो मान गया 1 मिनट में। मान गया भाई। हाँ, मान जा भाई। मेरा तक वो आता ही मर जाएगा। हाँ, मर जावांगे, सही बात कहे हो। सपोर्ट लोगे तो। तू यो ही कर सके है बस। असली बात सही है। चीज का साथ नहीं दिया रे, मैं बताऊं। तो गलत के है यार? परिवार में जाया कर आपस में। दिन में जा सके ना बाबू। तो जन्मदिन तो सांझ नै मनाओ, दिन में के करेगा भाई? तीन गिफ्ट दे के आ जाओ, जन्मदिन में के खा के बताओ रे यार। तो किमे कर राख्या होगा, या भी तो बुलाओ सै। बुलाओ है तो। तन्ने कै बार कह ली इसतै? रात नै मनावां, हाँ। कोन्या समझ में आओ भाई इसके। नहीं, कै बार कह ली, छोरी के पीछे ना पड़े, वो तो ना मान्या। आज न्यारा होने की तन्ने एक बार कही, एक बार बोला, ठीक से हो जा। मान गया भाई। मान जा भाई। माँ बाबू या बात करे, फिर के रह जाए? इनका शर्म है। माँ बाबू तो और बात बताए, क्या है? अरे है। और चीज को, स्याणा है। और चीज कोन्या मानना भाई, जो मानण की थी ना, वा मान ली के धड़धणी सी, इनके मन में या थी अक छोरी गैल पड़ जा घर के, आप न्यारा कर देंगे। मन्ने ना कही बाबू, अब तो ना कही है। अरे बाबू, हाँ, तो मन्ने ठीक कही सै भाई। के जोर पड़ा, कर दे ना न्यारा। तो कह दी रे, टेक दे छाणी इनके बासण भांडे सवेरे तड़के। बीबी तुम्हारा काम करे है, फिर कर लेगी। तड़के क्यों बाबू, बेटा एक दिन दिक्कत से मार। देख, कितनी हाँ, तो देख लो फिर। धर ले भाई। कह दे तेरे बन्नो ने। कह दूंगा, ठीक सै। नहीं सै। छोड़ दो खुली, हांडण दो दिन रात बाहर ना। भाई, अपना आप देख हम पागल सां के, हमने बेरा कोनी? ना, मैं पागल हूँ माँ। तू तो बना राख्या उस बहू ने पागल। कोई बात नहीं। हाँ। पहले तने कदे किमे ना कही, या भगवान दे तेरे भी चार चांद लग गए हैं। बाबू, उसमें कमी ना दिखती, बस छोरी में दिखा सारी कमी। उसकी क्या दिक्कत थी भाई? भाई, आज तक किमे। सुने, गेट तो बारणा पाटे कही, बोल दी तने किमे हो, ये जबान की छुड़ा दे। मतलब ये आदमी जो घूंघट कर ले, वो मन का चिकित्सा हो। मर्यादा में रहना चाहिए। वो मर्यादा में हो गया, हैं? मन में किमे रखे जाओ। नहीं, और देख बात, तेरे बाबू ने के समझावा। बता। जो मर्यादा में रहेगा ना, उसमें सारी चीज पाऊंगी। ठीक है। ये बेरा कोनी, ज्ञान कोनी। सारी सुणो हो भाई। तू ले बैठा है पंडित, तेरा खुलवा दूं। मतलब भाई, तू अपनी भाण ने गंदी बतावे और अपनी बहू ने अच्छी बतावे। मतलब तो ये है भाई। लक्षण की बात हो रही है। तो भाई, मेरे लक्षण खराब है? अंधेरा हो रहा ना, 9-10 बजे कौन जा भाण बिना किसी ने ले भाई ने। तो भाई, अपनी गली में है। मैं तन्ने के कहूँ, तू चुप हो जा। थम सारे ही सारे फजूली लागो मने, जो थम इसकी बात सुणो ही ना, करो न्यारा। जा अपने कह दे तेरी बहू ने। हाँ, करो न्यारा, क्यों रोक टोक को करनी रहेगा कोनी, बाबू की कहे कोनी, करो न्यारा, के हम कोई गलत कोनी जो रोक टोक करेगा, सीधी बात है, सही है। उलाहना आया, कोई शिकायत है करना है। इसने ही दिखा सारी चीज। कोई बात कोनी बाबू, उलाहना भी आ जाएगा तो देख लूंगा मैं, ठीक सै? हाँ, ठीक सै, जा भाई, देख लिए अपने, टेक ले बासण भांडे न्यारे। असली रमक याद ही बाबू, और क्या करना था उसने? तो दूसरे दिमाग की चाबी बण लाग जाए ना आदमी जी, जी ये करया करे। बाबू, कम से कम नू तो देखा है, हमारी भाण सै या, उसने चाहिए बहाना। पहले पीछे पड़ा रहा करता, ढंग का पराणा कोनी, ये कोनी, वो कोनी, सूट पहनने लग रही। ये बात एक जन्म पे चलेगी, बालक चला भी जा। बता। बहाने चाहिए भाई उसने तो, ठीक है, हो गई होली पूरी उसकी। और वहाँ सिखाओ है भाभी। जाओ, सो जाओ, रोटी राटी खा लेना, खा के आई हो तो। ठीक है बाबा। बस, हो लिया इब राजी? इसमें राजी होने की कौन सी बात है? तो जब थारी कोई बात नहीं है मानता, तो जरूरी है सब पे मर्यादा लगानी? सब ना आजादी चाहिए है। आजादी चाहिए, मैं क्या कहूँ? बेड़ी मारूँ उनके पायां में? लखन सिखाना अच्छे। तो भी इनने या चीज पसंद है, जी करे जद बाहर जावां, जी करे जद आवां, और जी करे वो पहरां, फिर क्यों रोक टोक करो थम? जो इन खातर सही कोनी ना, वो रोकूंगा मैं। तो थारे इस नेचर की वजह तै आज देख लिया ना, कित तै कित बात पहुंच गई, न्यारे भांडे तक टिकवा दिए। कोई बात गलती अपनी कोन्या, पर फिर भी दुनिया इब अपना पे थूकेगी। बेशक थूको, मैं गलत कोनी देखूं। हाँ। जो मर्यादा संस्कार है वो लेने पड़ेंगे। तो कोई क्यों कहेगा किमे, मेरा कलंक लगवा दो थम तो। अक कुंवारी नणद थी, सुहाई कोन्या, न्यारे टेक दिए। कहेंगे ना, सुन लें लोग आगे, लेकिन गलत कोनी 1% भी देखा। न्यारे हुए, हाँ, देश तक उन काढे, अपना सामान ठा ले, चल। रहण दो थम, मैं कर लूँ एक बार माँ बाबू तै बात। कोई ना कह दूंगी, आगे तो कहने की टाल कर देंगे हम तो, पर ये एक बात बताऊँ तन्ने, बेरा मेरे नेचर का, मैं कहने की टाल नहीं करूँ 1% भी, क्यों मैं देखे नहीं सकता गलत। जो चीज मैंने गलत लागी, मैं कहूँगा। तो न्यारे पीछे के ये चीज देखण ना मिलेंगी? कोनी देखने में ना, अलग रवांगे, ये किम्मे करो, किम्मे नहीं, जी भी ना दुख पाओगा। ठीक है, जब थमने सोचे ली, तो के सामान पैक कर, कहना सुनना हो रहा है, चल।